जहाँ हमन मुलाकात करबो लोक गायक, प्रसिद्ध लोक गायक भरत लाल हरिंद्र जी। पहाड़ पर्वत गिरिला झरना, ओकर लुगरा के छोर म मरे हे लिखना, ऐसे कुछ गाना हे, जेला कोठा दुआरी जेन हे ओकर गायिका, लोक गायिका ही दीदी आय। बरसात हे। तो चल, बारिश होही कहात रहे, बारिश तो होवत नहीं है, मौसम खुल के बढ़िया। शायद भगवान आज मेहरबान हो गए हमर ऊपर। आज के हमर ब्लॉग में बहुत बहुत स्वागत है। आज हमन जात हन साल्हेवारा घाटी, और साल्हेवारा घाटी आज जात हन, वहाँ हमर दो तीन काम है, रामपुर में है, साल्हेवारा में है। और बस हमर तैयारी सुबह से, नहीं, सुबह से नहीं, रात के हो गई रहिसे, मतलब रात के होवत रहिसे, अभी सुबह तक जारी है। त अभी हमन जाबो मस्त, अभी घर से तैयार उयार होवत हन, और घर से तैयार होए के बाद अभी आज के जो ये ब्लॉग वीडियो सोचे हूँ कि बहुत दिन हो गए, एक ठन थोड़ा सा निकाले जाए बाहरी वाला, त आज हमन फाइनली निकालबो आज। त अभी हमन जात हन तीन झन हमन हन, अउ तीनों झन जाबो आज, बाइक में जाबो। अउ मस्त जाए के टाइम कोशिश करबो कि साल्हेवारा घाटी से जाबो, अउ आए के टाइम कोशिश करबो कि जो का कहिथे ओला, बैतरानी घाटी डहान ले आबो, ऐसे टाइप से कोशिश रही। अब वो समय बताही। तो अभी कैसे माहौल है, अभी चलत है महीना अगस्त के, अउ अगस्त के महीना में ओला हरा भरा कैसे रहिथे, का रहिथे, ओला पूरा देखाए के कोशिश करबो। काखर काखर से आज मुलाकात करबो, गोठ बात करबो, ओला कोशिश करबो कि सब देखावन वो तरफ के एरिया के मनखे मन ला। चलो, अब पूरा रेडी तो हो गेन। अब अपन जो वीडियो के गोड़ हाथ हे, बैग हे, थैली हे, झोला झक्कर हे, ओला अब धरथन। तो ये अपन बैग हे, अपन सब सामान एमे रहिथे। तो ये काय में थोड़ा कंपनी वगैरह के वीडियो वगैरह बनात रहिथों, तेखर हे। ये माइक के फोम निकल गे, माइक ला कैरी कर लेथों। और संगे संग एक और मोबाइल हे, एला भी पकड़ लेथों, एकर भी बहुत काम पड़थे। ये हमर वीडियो बनाए के ओकर गोड़ हाथ हे, एला भी धर लेथन। कोनो वीडियो नहीं बनाए त अपन यही बनाथन। अभी मुंह बांधे बर स्कार्फ, और एक ठन हो गए चश्मा, चश्मा जहाँ तक मोर बैग के अंदर है, और जूता वूता पहनना है, बस अब निकलना है। तो संगवारी हो, बस अब अपन निकलत हन, जूता वूता पहनत हन, और बस वो बाकी सामान तो निकल गए है। और मैं ही वही पछवा हूँ, और पानी वानी आज तो मौसम पूरा दिखत है, सुबह से पानी गिरे है, रेनकोट वगैरह पहन लेथन, ओकर बाद चल। तो जात कहाँ से हाँ? तो संगवारी हो, हम पूरा मुंह कान बांध के निकल गए हैं साल्हेवारा रामपुर घाटी के तरफ। अब देखते हैं जो मौसम है, दिन भर हमन ला साथ दिही कि नहीं दे, कि बीच में पानी में भीग जाबो कि का है। वैसे मैं रेनकोट रखे हो, तो बस अपन यही झोरा समांगा है, सामान वामान। दू झन दोस्त मन अभी सामने इंतजार करत हे, ओकर बाद साथ में निकलबो। जय राम गा दाऊ। जय राम। जय राम, ये हमर धनुष भाई है। जय राम गा भूपेंद्र दाऊ। जय श्री राम। ये हमर कोठा दुआरी के फेमस गायक धर्मेंद्र जंघेल जी। और हमन ये चार झन अभी हमन जात हन, अभी हमन ह साल्हेवारा घाटी। पाड़ा पाड़ा दिखत होही। पाड़ा पाड़ा नहीं दिखत, मने दिखत है। और ये अपन कोठा दुआरी जेन हमर भाई साहब गायक है, ये ऐसे पेड़ पौधा और ऐसे मन के काफी शौकीन है, तो ऐसे सब चीज देखे ला मिलत है। तो वही दे कोठा दुआरी के, वही दे खड़े हे। कोठा दुआरी लगा ले तुम कगा, दाई भरे ला जगा ले न मयारू। ले ले ही चुमा कगा, दाई भरे ला जगा ले न मयारू। तो संगवारी हो, देख सकत हो, ये है अपन जंगलपुर पहुँचे के पहली वाला घाटी। अब ये टूरा मन ह ये जगह रुके हे, वीडियो बनात। का करत हे? का करत हो गा? घूमे बर आए हो? चलो, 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 जल्दी आहू। तो अभी ऐसे कुछ अभी दिखत हे, किसे का? अब देख सकत हो, मस्त हरा भरा हो गए, घूमे के लिए बढ़िया। और एक अच्छा पिकनिक स्पॉट से कम नहीं है, मस्त पेड़ हरा भरा, सड़क के नीचे में घलो एक घास दिखत हे दे। जंगलपुर के, जंगलपुर है ना, पहली मेटा, पहली मेटा, पहली जेला किथे ला लुगरा दुनो जैसे कि किथे अपन क्षेत्र के मन है। अब एखर बाद जो मोहगांव वगैरह कुछ पड़थे सामने में, तब जाही आही साल्हेवारा घाटी, ओखर दृश्य भी अउ कुछ एखर से हट के रही, लेकिन ये भी कुछ कम नहीं है, देख सकत हो जीता जागता नजारा। तो अभी हमन जात हन, रेनकोट पहने रहे अभी, बारिश होवत रहिस हे अउ दिन भर के सफर रहे अभी। और हम जाए के बाद सफर का रही, का रही, ये गायक हे, ये का हे, जहाँ कैमरा एकर आगू में से तहाँ ले गुनगुनाए चालू कर देथे गाय के। ले गा, एक ठन गा के सुना दे गा। ले, ले, ले। चल संगवारी हो, मोर नाक उघरत हे रे, हवा में रखत हूँ। ये आगे अपन मोहगांव के पुलिस थाना। और सामने अब यहाँ से चालू होही अपन घाटी। ये जात हे बैगा मन ह, लइका धर के जात हे बिचारी मन ह, बैगिन मन का। अब ये कुछ एक तरह से नजारा दिखत हे, बढ़िया, काफी खूबसूरत। अभी नदिया में पानी आगे, देख सकत हो ये दे, बढ़िया। हमर डाहन तो नदिया में अभी पूरा सूखा हे पूरा, और खेत खार मन के, बोर मन के वाटर लेवल भी कई झन के आए नहीं है, धान मन सूखा पड़े है, पानी गिरत नहीं है। और एक तरफ पानी थोड़ा ज़्यादा है, तेखर सेती नदिया में पानी देखे ला मिलत है। और पानी जो ज़्यादा होवत हे और पानी नदिया में जल्दी धार आए के कारण ये जो पेड़ पौधा है, हरा भरा है, ये तरफ के वातावरण वो तरफ के अपेक्षा भिन्न है, देखत हो। एखर वजह से, एखर सेती कहिथे कि पेड़ लगाओ, पेड़ लगाओ करके, लेकिन यहाँ तो पेड़ कटई चलत हे, उल्टा चलत हे, पेड़ कटई, ये सब चीज चलत हे। तो ये तरह से चालू होत हे, और यहीं से लगभग चालू होथे साल्हेवारा घाटी ह। मोहगांव पड़थे घाटी के नीचे में, और मोहगांव थाना आथे क्षेत्र में, और जस्ट मोहगांव से आगे बढ़थन तो ये साल्हेवारा के ये जो घाट प्रारंभ होथे। अब देखत रहू ये तरफ के अभी अगस्त तक महीना है, और लगभग आज 9 तारीख के, 9 अगस्त के आसपास, तो देख सकत हो कि ये तरह से अभी मौसम हो गए, खूबसूरती दिखत हे। तो जब भी घूमे बर आहू, अगस्त महीना हो, सितंबर महीना में, तो ऐसे कुछ आप ला व्यू देखे ला मिल जाही। ए हे, जगह तो काफी खूबसूरत दिखत हे, रुके के मन हो गए जगह ल देख के। हाँ दे, अरे दादा रे, कैसन गड्ढा है का? रुक तो, गाड़ी ले उतर के देखे लगही। अभी तो हमन मुंह कान बांधे हन। ये दे, अच्छा, गड्ढा में घलो पानी चलत हे। देखो आए, ये देखो नदी का, देख नदी में घलो पानी चलत हे। मतलब नदी में ओती अलग पानी, ये डहन के पानी। अच्छा, ये पानी जो है ना, वही नदी में जाके मिलत हे। अब इसने, इसने कई ठन यानी कि अलग-अलग स्रोत के माध्यम से बड़े जन नदी के रूप ले लेथे, वो पानी ज़्यादा मात्रा में देखे ला मिलथे। तो ऐसे कुछ व्यू हे। और अपन ये दे दाऊ जी हा बाल संवारत हे, गाना गाए बर हे, काय बर हे, कोन जान। एखर तो जहाँ जंगल में थे, तहाँ ले एक ठन गाना गाए चालू हो जाथे। काय गाना, काय गाना का? पर्वत पहाड़ वाला बता ना का? पहाड़ पर्वत, हाँ। गिरेला झरना वो तोर लुगरा के छोर मा, लिखे हे मरना वो सावरंगीला, पतरंगीला मैं कोन बन खोजंव रे दोस्त। ये गाना काफी सूट करत हे जगह के हिसाब से, पहाड़ पर्वत गिरेला झरना, तो वो हिसाब से जगह भी अच्छा है। अभी एक झन संगवारी मन हमर पिछवा हे, बस ओकर इंतजार में अभी हमन ह थोड़ा सा रुके हन, अब बस अवैया हे। ये दाढ़ी उड़ी घलो नहीं बनवा हो लकर धकर में, और मन तो दाऊ मन पर तैयार हो पूरा आगे हे। ये दे। रेनकोट पहने रहे, बारिश होथे करके, वही देवा तो मन ह ओ तरफ से। देखबे, आते साथ कहीं न कहीं मन ह नाटक करही, कुछ न कुछ तो करही, टाटा करही, नहीं तो हंसही, नहीं तो कहीं करही। देखबे, आए कैसे करही अब। क्या कर रहे हैं तुम लोग? चलो, चलो नीचे चलो। ये देखे। चालू हो गए नाटक। मन पहले से बोल दे रहे हैं, आते साथ नाटक करही करके। तो चल, बारिश होही कहात रहे, बारिश तो होवत नहीं है, मौसम खुल के बढ़िया। शायद भगवान आज मेहरबान हो गए हमारे ऊपर। चल, लइका मन जात घूमे बर, त परेशान नहीं करूँ, ठीक है। एला अब धर देथन जगह सीधा डिग्गी में डाल देथन। अउ ऐसे, ऐसे। ये हो गया। चलो अब आगे बढ़थन अपन। देख, ये संभलत हे। कहीं बोलबे तुम बस ऐसे से बस करबे। काय बोलबे, कति ला बोलबे? तैं बोल ना बा। भाई, तैं नहीं बोल सकस। कुछ बोले धनुष? कुछ नहीं बोलो सर, अभी आवत हवन घूमे बर। हाँ। घूमबो त दिखाबो भी, एदे, एदे डहन ला दिखाए, का का दिखाए। और हम तो छत्तीसगढ़ कतका सुंदर जगह हे। छत्तीसगढ़। तो चलो अब आगे बढ़थन, कदम कदम बढ़ाए जाओ करके। पूरी। जी हाँ संगवारी, ओकर बहुत सारा जो गाना आप मन ह सुने हो। कोठा दुआरी के अंतर्गत ओकर जो एल्बम घलोक आहे। साढ़ पानी, खेरा पानी, धासे कुआं, ऊपर ले पानी झरे धुआं धुआं। साल्हेवारा के बाजार, मंगल के साल्हेवारा। ये देख सकते हो, इस तरह से नज़ारा है ये। ये दो चार। One, two, three. Salhewara के बाजार गोरी सैया के मंगल के हवा में। बरसात हे। ये दो। अभी हमन पहुंचने वाला हन रेंगाखार साल्हेवारा। अउ ये देख सकत हो, ऊंट वाला भैया मन ह मस्त जावत हे। पानी गिरही त मन ह कइसे करत होही, ऊंट के नीचे में बैठत होही किथन, छत्ता धरे नहीं हे। पहाड़ पर्वत गिरे। नाइस वन। अब इतना चारा कुछ भी नहीं है ना। इधर देखिए। इधर दिन आ गए। वही दे बड़े वाला गाय, गाय नहीं, ऊंट। वही दे। बहुत सारा ऊंट वाला हो गया, लाइन से पूरा बहुत सारा हो गया। ऊपर में छेरी मन बैठे हैं। इधर लगा, मैं राम राम करत हूँ। इधर लेडीज लगा। मैं ताई, राम राम साई। राम राम साई। वहाँ देना। मैं निकला ओ गड्डी लेके। म्यूजिक। टा, टा, टा। अब गाना। एक मोड़ पे आके अपट गया। ये देख, हमन आ गए हैं नवागांव घाट में। सब कुन दरवाजा ल खोलत हे। चलो, दीदी मन सन गोठ बात करथन। मोला डर लगत हे। ओ, पाँव परथों दाई। ममा किथे, पाँव पर था। ए बहू, भाई गे गा, मत परी करे। दे, दे, दे। ये जात हन, जंगल डहन बर जात हन अभी। अउ वहाँ के सामने बड़े जन पहाड़ हे, ऊंचे जाके वो महाराज मन सन बात करबो अभी। देख सकत हो, जोन पहाड़ हे, वहाँ के ऊपर में, वहाँ के ऊंचे जाबो अभी। तो भैया कहाँ से? संगवारी हो, अभी हमन आ गए जगह में। और वो भी साल्हेवारा के सामने एक बहुत बड़े पहाड़ कहि सकथन ऊपर में। और रास्ता तो दिखत हे, गे हे। अभी ऊपर में जाके जो दीदी हे, सुखरीन दीदी, ओकर संग गोठ बात करबो ओ ऊपर में। अब गाड़ी में अबे आ गेन, का लिखा है, नवागांव घाट कंसेला, है ना, कंसेला। अब ये पत्थर देख सकत हो, रोड भी बड़ा खतरनाक है। अब वो जो दिखत हे ऊपर में ना, वहाँ जाबो। अब वहाँ जो अपन दीदी है, सुखरीन दीदी, जो भी गोठ बात अपन होही, इंटरव्यू टाइप से अपन वीडियो बनाबो, तो ये ऊंचे बैठ के हमर शूटिंग है, आज की शूटिंग ऊंचे होही। अब ये जंगल बड़ा देख सकत हो, कैसे खतरा है। मंदिर के बारे में। अउ मंदिर कब से का है, प्रसिद्ध मंदिर है, एकर बारे में हम चर्चा करबो आज अपन वीडियो के दौरान में। अउ ये जो रास्ता चिकनाहट है, तो गाड़ी स्लिप, बड़ा अलकरहा रास्ता है, देख सकत हो रास्ता ला। बारिश भी झिमिर झिमिर बारिश होवत हे। कैमरा में पानी जा अउ कैमरा में पानी पड़त हे यहाँ पे। बड़ा रोड की हालत, रोड की हालत देख सकत हो मंदिर में। अच्छा, अरे गाड़ी रिटर्न। अरे एक्सीलेटर देगा, गियर लगाओ, गियर लगाओ। ये देख सकत हो यहाँ पर रोड। खतरा माहौल यार। बनाना का। ये देख सकत हो, ये दिखत हे ना वीडियो में बराबर असन, लेकिन ना बड़ा ऊपर है। अउ काई रच गे हल्का हल्का सड़क में, पहाड़ ऊपर चढ़त हे, कैसे टाइप से बनाया होही, बड़ा अलकरहा है। नानमुन करिया बना ना, बहुत खतरा है। वो मन गाड़ी फंस के उधर बन गए। लेकिन हम लोग आगे जाते हुए पानी बहुत ज़्यादा गिरत हे, देख सकत हो। अउ बस बहुत कुछ ही दूर अउ बाकी है। हमर भाई आगू आग खड़े हो गए कब के। ध्यान भाई, ध्यान। हेलो। दर्शन कराही भाई। ये ला भाई, आज भाई हमर संग में हवे, अउ मंदिर के बारे में भाई से भी पूछबो जाके, अउ देखते ही देखत कतका ऊपर में हमन आगे मंदिर के देख सकत हन। खेत खार बहुत नीचे में है, तो चलो आगे बढ़थन, काबर बादर एकदम दिखत हे। तेज हो गई। चलो गा। चलो। गाड़ी घूम के पूरे दीदी कहाँ है? चलो। वो कैसे करते हैं जी? देख, लेकिन बढ़िया, अच्छा है मंदिर में ना, बहुत दिन से ना, मतलब सपना कहि सकथों, सपना रहिस आए के गा मंदिर है, जाना है करके, लेकिन आज तक नहीं आ पाए रहे हूँ। आज अचानक से पता नहीं कि मंदिर में आना है करके। अभी तो आधा आधा में है। ऐसे का नहीं, आगे ना, आधा दूर तो गाड़ी से आगे ना ऊपर तरफ। तो गाड़ी खतल ही जाए, एक देखबे। एकदम जबरदस्त व्यू देख सकत हो। देखते दिखत आधा जो सफर होय हमर ना बाइक में। अच्छा, चल टाना तो अभी। आधा जो सफर होय हमर ना गाड़ी होय। संगवारी हो, अभी हम गाड़ी है। कंसेला पहाड़ी। हो का? जो कि कंसेला मंदिर की पहाड़ी है। दोनों है। मंदिर है। देसी जुगाड़ भी है हमारे पास। देखो। एक तरफा जगह झंडा उंडा ला। मस्त लगा। ये पहली भीगो मत। तगड़ा है, है ना? कई ऊपर आ गेन। देख सकत हो नीचे तरफ बहुत ऊपर है। तुलसी चौरा है, मंदिर है, बड़ा वाला मंदिर वो साइड है, लीम के झाड़ भी है। अब ये जो मंदिर है ना, वहाँ अभी हमन ह बैठ के बातचीत करबो। दीदी मन भी वो खड़े है, ये दे सब कुछ आ गए। जय कंसेला पाठ सेवा समिति नवागांव, वनांचल क्षेत्र साल्हेवारा। देखना है, मंदिर में पूरा लिखा है, पूरा नौ, के ठन है? 108 तो ही है। मतलब ये पहली मंदिर है, इसे भाई बना सकते हैं। ये हमारी दीदी, सुखैन दीदी। दीदी से बात करो। तब नीचे बात करो दीदी बैठ के। हाँ। तो ये मंदिर के का नाम है? कंसेला मंदिर है ना? हाँ, कंसेला मंदिर। चलो ठीक है, पहुँच भी गए बढ़िया, बारिश बढ़े से पहली। नीचे तो दिख भी नहीं करथे, बस्ती है पूरा पानी धुंधरा के मारे। ऐसा लगा धरती ही बस आए, नीचे में कुछ है ही नहीं है, जबकि मेन धरती नीचे में हवे। वहाँ दे पाड़ा पाड़ा पूरा। अब इदे वाला मंदिर में मस्त बैठ के अंदर में, मतलब वही जगह बातचीत करबो। और ये जगह थोड़े से अंधेरा लगत रहिसे, अभी दीदी अपन जावत हे। और कोठा दुआरी जेन हे ओखर गायिका, लोक गायिका ही दीदी आए, जेन काफ़ी फेमस होहे गाना है। फिर हमारे बैग ला ये तरफ बड़ा खतरनाक व्यू दिखा, कुछ नहीं दिखे मोबाइल में, पीछे कैमरा से दिखा आदमी। या। अभी हम दीदी की बात करत रहेन, कोठा दुआरी के लोक गायिका सुखियारिन दीदी मानिकपुरी के बारे में। तो दीदी फाइनली ये हमर सामने है, अउ अभी एकर पूरा वीडियो दीदी के साथ अभी गोठ बात करबो। थोड़ा सा झलक, हल्का से गाना भी अभी दीदी सुना के दिखाही, लेकिन पूरा एकर का कहानी है, एकर पूरा वीडियो आप मन ला हमर यूट्यूब चैनल अलग से जो हवे समाधान की ओर, ओमे दीदी के साथ फुल इंटरव्यू आप ला देखे ला मिलही। तो ए ब्लॉग ला देखे के बाद आप समाधान की ओर में जरूर जाके देखू। कुआं के पानी मुआसी लगे का गा तोरी सुरता म बइहा, रोवासी लगे का गा मोर छला ला, मोरी जोही ला मैं कोन बन खोजंव रे दोस्त। कुआं के पानी कुआसी लगे का वो तोर सुरता म बही, रोवासी लगे का वो सावरंगी ला, पतरंगी ला मैं कोन बन खोजंव रे दोस्त। कुआं के पानी कुआसी लगे का वो तोर सुरता म बइहा, रोवासी लगे का वो सावरंगी ला, मोरी जोही ला मैं कोन बन खोजंव रे दोस्त। खेला जंगल काटे ला झिझी बा तोरी दर्शन के खातिर, मैं रहिथंव उपास मोर छला ला, मोरी जोही ला मैं कोन बन खोजंव रे दोस्त। कुआं के पानी कुआसी लगे का गा तोरी सुरता म बइहा। रेडी। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हैं अभी फिलहाल मंदिर के पास। और मंदिर के आसपास अगर हम बात करन तो साल्हेवारा गांव है अपन ए तरफ। गांव कौन से जो बगल वाला आप मन के गांव? नवागांव। नवागांव है। और मंदिर में भाई मन ह यहाँ हमेशा यानी कि दिन में रिथन की बतात रहिसे। तो मंदिर कौन सा जगह में है, का है, ओला जानबो। अभी फिलहाल हमन सुखियारिन दीदी के साथ में हमन आए रहेन साथ में। तो अभी जो भी अपन गीत गायक वगैरह रहिसे, दीदी के इंटरव्यू रहिसे, वो पूरा हो गए है। अब ओकर बाद अपन जो वीडियो है, जो अपन ब्लॉग बनात आवत रहेन, ओला कंटिन्यू रखते हुए थोड़े से बात, जानकारी चाहथन। तो भाई से पूछना चाहबो कि भाई सबसे पहले तो अपन नाम बताओ, का नाम? राधे राधे, मोर नाम लोकेश यदु है और मैं यही पास के गांव से, रामपुर से हूँ। रामपुर से हो। हाँ। तो एक जानकारी चाहबो कि जैसे कि जगह तो बहुत खूबसूरत है, जी। एमे कोई अगर वो तरफ देखाबो कि वो तरफ देखा सकता हूँ कि बहुत खूबसूरत जगह है, एमे कोई दोहराई नहीं है, काफ़ी अच्छा सीन भी है और अच्छा जगह भी है। तो जी भैया। कहिबो कि मतलब अउ जो भी देखत हो वीडियो में तो घूमे बर जरूर आहू, मंदिर भी है, दर्शन भी है, प्लस जगह भी अच्छा है। तो ये जो मंदिर है, ये कब से यहाँ पास है? अब मान्यता ये है भैया कि दादा परदादा के ना जमाना से ये मंदिर पौराणिक है, ऐसे करके कंसेला नाम से रहिस, छोटे से मंदिर, कंसेला नाम से। धीरे धीरे करके समय के साथ विकसित कर गए हवे। अच्छा, तो कंसेला जो नाम बतात हो, वो मंदिर एक मतलब जगह है कि कोई गांव वगैरह का नाम है? ये ना पहाड़ ला कंसेला नाम दे गए रहिस हवे। माता जी के मंदिर जो ये पौराणिक मंदिर है सामने में, सामने में, वो सबसे पहले रहिस हवे। ओकर बाद येला पर्सनली स्थापित किए गए महाकालेश्वर के रूप में। यहाँ में। हाँ। तो जैसे कि मान चल कोई भी अगर घूमे बर आवत हे तो कोई खास सीजन ऐसे कुछ जो अगर आना चाहिए तो कोई मतलब जो अच्छा खासा माहौल, भीड़ ऐसे कुछ होथे कि नहीं हो यहाँ? हाँ, होथे ना। कौन से समय होथे? अक्सर करके नवरात्रि के अष्टमी के दिन एक मेला के रूप में मनाया जाथे। मतलब यहाँ के आसपास के क्षेत्र में जैसे गांव है ना, खादी, रामपुर, रामगांव, अपन ये तरफ नवागांव, साल्हेवारा, ये सब क्षेत्र के जनता जो लोग मन हे, ओमन यहाँ अपन दर्शन के लिए आथे। और एक पर्व जो महाशिवरात्रि आथे फरवरी में, वो में भी यहाँ बहुत ज़्यादा भीड़ देखे ला मिलथे। महाशिवरात्रि में। हाँ। यानी कि अगर कोई भी घूमे बर अगर आवत हे, मतलब अच्छा सीजन में, जी। तो महाशिवरात्रि अउ अष्टमी बता, नवरात्रि के। हाँ, नवरात्रि के। जी। तो ये दो मतलब जो पर्व सीजन है मान चल विशेष, जो अच्छा खासा में फैमिली भी यहाँ आ सकत हे। जी, जी। तो अउ एकर साथ साथ अउ जैसे कि जगह मतलब कि दिखत हे काफी पूरे जंगल के बीच में जो मंदिर दिखत हे, जी। जो दूर से जब जाथन हम साल्हेवारा से रामपुर जाथन, जी। तो अधिकतर हम भी ये मंदिर पहले देखन कि एकर रास्ता कौन तरफ से होही करके। तो एमे पैदल आ सकत हे कि कुछ मतलब दो दो रास्ता दिखत हे, तो वो रास्ता कौन टाइप से सफर होथे वह? यहाँ पर्यटन के लिए ना दो रास्ता हवे, एक अपन पगडंडी वाला हवे ये तरफ से, जो ना एक छोटे रूप में हवे। अच्छा। और ये तरफ से अपन दो चक्का और कार वगैरह जो बाइक वगैरह है ना, ओकर माध्यम से आ सकते हैं। जैसे अभी हमन वो तरफ से जी, भी जैसे आप मन आप सब आए हो। तो और कुछ विशेष जानकारी होही जगह के बारे में तो ओला बताना चाहू त? विशेष जानकारी तो यहाँ मान्यता ये हवे कि आसपास के जितना भी लोग मन हे, वो मन अपन मनोकामना पूर्ण करे बर कोशिश करथे यहाँ। और ना अक्सर करके जो वैवाहिक संबंध या फिर अपन मन में जो अवचेतना लेके जो मान्यता रहिथे, वो पूर्ण होथे करके सुने में मतलब काफी प्रसिद्ध मंदिर मतलब कहे जा सकता है कि नहीं? जी। तो संगवारी हो, तरह से देख सकत हो, और अभी बारिश भी चालू हो गए बहुत ज़्यादा, तो बिल्कुल आप भी जगह में आओ और बढ़िया है, मंदिर के दर्शन भी कर सकते हो, सुंदर प्रकृति के नज़ारा के भी यहाँ पास आनंद ले सकत हो। तो चलो मिलत हन कोई नया वीडियो में, तब तक जय हिंद, जय जोहार। जोहार। चलो अब जात हन, यहाँ के काम पूरा फाइनली पूरा हो गए है कंप्लीट। और हमारी दीदी पिछवाए भी। ए दीदी, त कैसे दीदी, आज एकदम भूख लगत होही, है ना? त हाँ, हमर दीदी ही आय, सुखियारिन दीदी, जेन साल्हेवारा के बाजार वाला जेन गाना है, दीदी का है, कोठा। और कौन कौन सी दीदी गाना? हैं? कौन कौन से गाना गाए रहो? साल्हेवारा के बाजार है, महुआ के लाटा है। महुआ के लाटा वाला ना? और अभी फिलहाल में कुआं, कोठा दुआरी ला? हाँ, वही कोठा दुआरी। हाँ, हाँ। अच्छा, बीच के पॉइंट है। हाँ, महुआ के लाटा। बीच के पॉइंट। त एक, हाँ, हल्का से गाहू दीदी, है वाला ला, वो मैं ओतना टाइम भुला गेन गवाए बर, वो साल्हेवारा के बाजार वाला ला, ऐसे रेंगत रेंगत। दे तो गा के सुनाहू ला। साल्हेवारा के बाजार रे बइहा तैं आबे मंगल के। खवाहूँ तेंदुचा सरई पतेरा जंगल के। ठाड़ पानी केरा पानी धँसे कुआँ, ऊपर ले पानी झरे धुआँ धुआँ। साल्हेवारा के बाजार रे बइहा तैं आबे मंगल के। खवाहूँ तेंदुचा सरई पतेरा जंगल के। बहुत बढ़िया दीदी, एक नंबर गाना है दीदी। हमन पता है गाना नहीं, मतलब सुनत रहेन जरूर ना, मन मोबाइल में और कहीं कुछ हो जमन में, रेडियो मन में, लेकिन पता नहीं रहिस कि गाना ला आप ये गाओ कर, मतलब गाथो करके। तो जब आज ये वीडियो बनाए बर आ रहे हैं ना, आज आप मन से बातचीत करे बर, तो गाना के दौरान ना, बातचीत के दौरान आज पता चलिस कि गाना ला मतलब आप ये गाथो करके। तो सुन के बहुत अच्छा लगिस हे। तभी ईरान पर बारिश इसमें तो दीदी, रोज रोज बारिश इसमें दिन भर। हाँ, नहीं, आज होवत हे, अउ कोनो कोनो दिन 3-4 दिन रही देख देख होथे। लेकिन हमर डहन के हिसाब से ज्यादा होथे, काबर पेड़ पौधा के हिसाब से। हमर डहर होथे छे आंसू। चलो तो फिर हम जाथन। ये अच्छा, ये मंदिर के का नाम का बताओ? कसेला के होगा? हाँ, कंसेला मंदिर। कंसेला। तो कंसेला मंदिर है। अब जब भी यहाँ कोई भी जैसे आत हो तो अपन दीदी मन के जैसे गांव है, जैसे अपने तरफ से रेंगाखार तरफ से आथे, तो ऐसे रोड बने हैं। अब ये जो रोड है सीढ़ी वाला, ये पैदल आए बर है, और एखर से जस्ट वो पार यानी कि गाड़ी भी आ जाथे वहाँ तक। हाँ। लेकिन बारिश के मौसम में थोड़ा सा रिस्क रहिथे, आराम से आए लगथे। हाँ। नहीं तो का है, बिछल के गिरे वगैरह कि हमी मन गिर गे रहेन ओतका टाइम, ऐसे कुछ रहिथे। तो अभी हम जात हन नया जगह फिर। कतेक भूख लगत तुमन ला? देख, एमन जस्ट गाड़ी जगह पहुंचिस हे, काबर एमन ह लगभग के बजे का आहे, 11 बजे का आन हमन मंदिर में। अब 12-1 बजे तक हो जाही, काम की खोचे रहेन, 4 बज गए हे। भूख के मारे कलहर गे। कलहर गे मन ह। तेकर सेती आते साथ बेंदरा बराबर। काय? एकदम देत मन हाथ में कर। तो कहाँ खाए, ब्लॉगिंग करना पे? देत मन भाई। हाँ, ये कैसे करते गा? बस, बस, अब दीदी ल दे। ले खा ना सब। नहीं, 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 खा, खा, खा। एक कन देबे थोड़ा सा। एक कन नहीं जाता दे। खा, खा, खा। बोला था, तत्ते कन मिले हे। नाम बढ़ गया का? टेंशन नहीं है। ले। देखो। चलो, खाओ, खाओ। लो, कम से कम सब ना पूरा हो गया ना। चलो, अब जाबो हमन ह यहाँ से, कछला मंदिर से साल्हेवारा। अब अतका म तो काम नहीं चले नाश्ता में। अब वहाँ नाश्ता वगैरह करबो, ओकर बाद जाबो रामपुर। वहाँ भी एक हम पॉडकास्ट टाइप से इंटरव्यू देबो। चलो, अब आ गेन हम नाश्ता करके सीधा रामपुर। लोक गायक, प्रसिद्ध लोक गायक भरत लाल हरेंद्र जी यहाँ अउ गोठ बात करेन, अउ एकर पूरा इंटरव्यू आप ला ये जो वीडियो देखत हो, ये समाधान की ओर यूट्यूब चैनल में उपलब्ध रही। आज के मैं ब्लॉग यहीं समाप्त होथे। धन्यवाद।